पासे सुल्तानकोट में खबर ईंदासीं। सुल्तानकोट वेझो बेगारी केनाल के 100 फुट घारो लगो आहे, जंहिं सबब सवे एकड़ फसल बुडी वियो आहे। पानी आबादी ॾांहुं वधण लगो आहे। के अपडेट क्यों पिया। सुल्तानकोट वेझो बेगारी केनाल के 100 फुट घारो पइजी वियो आहे। सवे एकड़नि ते फसल बुडी वियो आहे। पानी आबादी ॾांहुं वधण लगो आहे, जंहिं सबब आबपाशी अमलो इतला बावजूद ताईं न पहुतो आहे। ॻोठाणा पंहिंजी मदद पाण तहत घारो ॿधण जी कोशिशनि में रुधल आहिनि। खबर मां ताईं पहुचाऊं पिया। सुल्तानकोट मां खे ख़बर ॾियूं पिया। घारे सबब सवे एकड़नि ते बीठल फसल ऐं 10 खां वधीक ॻोठ पाणी हेठि अची विया आहिनि। इतला बावजूद आबपाशी अमलो न पहुतो आहे। सुल्तानकोट वेझो बेगारी केनाल के 100 फुट घारो पइजी वियो आहे। ॿुधायूं पिया। सुल्तानकोट वेझो बेगारी केनाल के 100 फुट घारो लगो आहे, जंहिं सबब सवे एकड़ फसल बुडी वियो आहे। पानी आबादी ॾांहुं वधण लगो आहे। आबपाशी अमले खे इतला ॾिनो वियो आहे, पर हिन वक़्त ताईं न पहुतो आहे, जंहिं सबब ॻोठाणा पंहिंजी मदद पाण तहत घारो ॿधण जी कोशिशनि में रुधल आहिनि। खे अपडेट कयूं पिया। सुल्तानकोट वेझो बेगारी केनाल के 100 फुट घारो लगो आहे, जंहिं सबब सवे एकड़नि ते बीठल फसल बुडी वियो आहे ऐं घारे जो पानी आबादी तरफ़ वधण लगो आहे, जंहिं सबब शहरी तमामु घणा परेशान थी रहिया आहिनि ऐं ॿिए पासे फसल बि बुडी वियो आहे, जंहिं सबब आबादगारनि जा मथे ते हथ अची विया आहिनि। तमामु घणो परेशान थी रहिया आहिनि। आबादगारनि ऐं शहरियुनि पारां आबपाशी अमले खे इतला ॾिनो वियो आहे, पर हिन वक़्त ताईं अमलो न पहुतो आहे, जंहिं सबब ॻोठाणा ऐं आबादगार पंहिंजी मदद पाण तहत घारो ॿधण में मसरूफ़ आहिनि। खबर मां ताईं पहुचाऊं पिया। खे अपडेट कयूं पिया। सुल्तानकोट वेझो बेगारी केनाल के 100 फुट घारो पइजी वियो आहे। वधिक तफ़सील नासर राब्तो कयो आहे। सुल्तानकोट मां केटी न्यूज़ रिपोर्टर स्टार चांडियो सां जी सिरार अपडेट कजो। जी सुल्तानकोट गोलबर्ग खोसो जे ॾखण तरफ़ सुबुह सवेर सां 100 फुटनि जो घारो पइजी वियो, जंहिं सबब भरपासे जा 10 ॻोठ, जंहिंमें ॻोठ गेलपुर, ॻोठ आगाजान, पठान, अमीर चांडियो, भाईखान सीपरो समेत केतिरनि ई ॻोठनि खे पानी पंहिंजे लपेट हेठि आणे छॾियो। केतिरनि ई कलाकनि खां लॻल घारे जे इतला बावजूद आबपाशी खाते जो अमलो लॻल घारे वारे हंधि न पहुची सघिया, जंहिं सबब आबादगारनि जो 100 एकड़नि ते ॿधल नओं सारियालो फसल ऐं बेजारो पानी हेठि बुडी वियो, जंहिं सबब आबादगारनि खे करोड़ रुपयनि जो नुक़सान जो अंदेशो। मां खे उहो बि ॿुधाईंदो हलां, ताज़ो आबपाशी खाते पारां करायल नाक़स स्टोन पिचिंग पानी जो दबाव बर्दाश्त न करे सघी लॻल घारे जे तेज़ वाकरनि सबब स्टोन पिचिंग 100 फुटनि में लुड़ी वई। मालूम थियो आहे त गैर मयारी पिचिंग स्टोन सबब ही घारो लगो आहे। आबपाशी खाते पारां पंहिंजे मनपसंद माण्हुनि खे टीको ॾियण सबब गैर मयारी कमु करायो वियो। इन जे करे ई बेगारी केनाल खे घारो पइजी वियो, जंहिं सबब 100 एकड़नि ते बीठल सारियालो फसल ऐं केतिरा ई ॻोठ पाणी हेठि अची विया ऐं वधीक नुक़सान जो अंदेशो आहे। ही यादि रहे त साॻी जॻह ते गुज़िरियल केतिरनि सालनि खां वठी घारो लॻंदो पियो अचे, पर आबपाशी खाते जे नाइलनि सबब मयारी कमु नथो करायो वञे, जंहिंजे करे बेगारी केनाल खे साॻी जाइ ते घारो पवणु मामूल बणिजी वियो ऐं हिन महिल ताईं आबपाशी खाते जा अमलदार न पहुची सघिया आहिनि। जी इसरार चांडियो अपडेट करण लाइ जी वरी महिरबानी।